आगे आखिरी हऊ हमर मनवा तू एक बेरी बात कर लेगे। आखिरी हऊ हमर मनवा तू एक बेरी बात कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। आगे चली जइबौ छोड़ के ई दुनिया विदाई अपने हाथ कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। अपन ओढ़ाई दी छूटतई जब जान दे। मोरे घड़ी पनिया पियाई दी जान दे। अपन ओढ़ाई दी छूटतई जब जान दे। हमारा से तोरा जाती प्यार हो तो भेंट साथ हाथ कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। आगे सोनया रवा हऊ घर पटनवा में आके मुलाकात कर लेगे। डॉक्टर जावा बोलल बुलावा अइलै मौत के। देखी के चेहरवा जान चली जई है लौट के। डॉक्टर जावा बोलल बुलावा अइलै मौत के। देखी के चेहरवा जान चली जई लौट के। अमन